भैया भैया सुतल बना 8 बज गए। ओए भैया ए है उठा 8 बज गई। 8 बज गई। हाँ अरे 8 बजे तो हमें ड्यूटी जाए कर सा और मालिक हमारे किसी हट। जब तक जगावे ना तब तक खोसे ना रहला कि ड्यूटी जाएगा कि कहाँ जाएगा। बताओ अब ले सुतल बना उनको कहीं जाए कोनो चिंता नहीं है। ए बनी हाँ कपड़ा लेके आओ, कपड़ा जल्दी लेके आओ। लेके आओ तनी। ले आओ ले आओ जल्दी ले आओ। छोटका कहाँ पर है? आज छोटका भी नहीं है तक पता नहीं कहाँ गइल है। औ तो दिन भर घूमते रहला ओके तो कोनो काम धाम के उठिए ना। ए भैया खाना खा ला तब जा। अरे खाना खाए में तो लेट हो जाई, मालिक हमरा पर खिसिया लगी हम। तो लेट हो जाए तो बिना खैले काम करबा दिन भर भूखे आ गठिया दे तो नहीं तो लेके जा। अरे ठीक बाटे। छोटका साइकिल लेके गइल बा का? हां उ साइकिल लेके का जानी कहां अरे गइल। ओके नहीं बुझात कि काम पर हमरा जाए के बा। ठीक बा हम जाते हैं। ठीक बा तेरा ठीक बा जा। लेकिन भैया एक बात कही। हां बोल। काल रक्षाबंधन आए वाला बा, हमरा के पैसा चाहिए। हमार सहेली कुल जात नहीं मार्केट सामान वामान लाओ तो हमहू सोचनी है कि चल जाती रक्षाबंधन खरीद लेती। अच्छा ठीक बाटे जाते हैं तो मालिक से हम पैसा मांग के लेम। ठीक बा ठीक बा। आ माई आई तो के दवाई दे दी। ठीक बा ठीक बा चल। बाप रे लेट हो गए दादा। जल्दी काम करल बा। ठीक बा मालिक। और 4 गो पलंग रेडी हो गइल बा। ठीक बा आ एगो जौन बानू ओमे काम थोड़ा बाकी बा वो काल मिल जाई। ठीक बा नु। ए जल्दी काम करो जल्दी जल्दी। ऑर्डर जौन मिलल बा ओकरा पूरा करके देवे के बा। आज 3 बजे सब काम फाइनल कर देम सन। ठीक बा ठीक बा ठीक बा। तो दवाई तो खत्म या दवाइयो तो खत्म बा। लो आज भर के दवाई बा खा लो। छोटका वाला तो ओकरा के भेजो तनी दवाई लावे के। ए दीदी कहाँ बाड़ू? खाना लेके आओ, भूख लागल बा कस के। हां आवा तनी। दीदी कहाँ बाड़ू? आ गए ना घूम के। करे छोटका कहाँ रहले भइले? ए गए रहनी ओने घूमे गइल रहले। साइकिल लेके कहाँ गइल रहले? साइकिलिया का भाई पंचर हो गइल तो देनी बनवाए खातिर। पंचर हो गइल त बनवाए के दे देला। साइकिल गले पंचर के धई देला। भैया सवेरे सवेरे उठना जाक रहल उनके ड्यूटी। साइकिल में ना पैदल गई ना लेट होत रहल। आ तो साइकिल लेके जाए के चाहिए। हां अब कहीं घूमे मत जाइए, घरे रहिए। ठीक बा ठीक बा। आ सुनो माई के दवाई ले आए जाएगा। ठीक बा हाँ हाँ तो पैसा ले ला और जा माई के दवाई ले आवा। पैदल जाई, साइकिल तो पंचर हो गइल बा। तो साइकिल पंचर हो गइल बा तो पंचर के कइला? तू ही ना पंचर कइला आवा। अब अच्छा, साजी के भैया आइया तो बताइए तो के। ठीक बा घबरा मत। ले बाबू 100 रुपया बा, एमे से कुछ खा लिए और माई के दवाई लेते आए। ठीक बा ठीक बा जाता नहीं। हाँ और जल्दी जा जल्दी लेके आवा। ठीक बा ठीक बा। मालिक हाँ का बात बा बोला। कल रक्षाबंधन है, कुछ पैसा देती तो छोटकी खाती कपड़ा हम मिठाई लेके चल जेती मालिक। ए तारा के एक सप्ताह पहले हम पैसा दिल रहे 10,000 रुपया। ठीक बा फिर पैसा खातिर आ गइल। मालिक वो माई के तबीयत खराब रहे वही में लग गए, कुछ पैसा दे दी मालिक। ठीक बा डिलीवरी होके आला बा, हो जाए दो ओकरा बाद तारा के हम पैसा दे देम। काल रक्षाबंधन काल दे दे मालिक। ठीक बा डिलीवरी तोरा दे देम। ठीक बा नु। ठीक बा मालिक। का भइल भैया? काहे जके बैठल बाड़ा? और अइला तो बतैला ना, अब बोलैबो ना कैला कदाई। कुछ ना बनी। छोटका आइला सकीना? छोटका तो घूम के आइला साजिक 3 बजे। ओके पैसा देनी है 100 रुपया। आइला खाना मांगत रहला तो खाना खत्म हो गइल तो के 100 रुपया देनी है। कहनी जो माई के दवाई ले ले आया ओमे से जन बची तन खा लिए। और काहे इतना उदास बड़ा भैया? कुछ ना बनी। और कोनो दिक्कत होगा तो बताओ ना। ना कोनो दिक्कत नहीं के। ना भैया हमके लगा था तू कोनो चीज छुपावत रहा। काहे कि तू एक रे पहले तू हमेशा जब आवेला काम पर से तब तू हंसत बोलत आवेला, तब तू हंसला, तब तू बोलावेला। लेकिन आज तू हमरा के बोलैला नहीं। अरे कोनो बात नहीं के। देख मालिक साहब से पैसा मांगने ठीक बा। मालिक साहब कहने नु कि काल आव, काल काम करबो नु तो काल तेरा के पैसा देम। तो सुन काल हम तोरा के पैसा देम
तो जाके बाजार से सब सामान ले लिये, ठीक बा? चाहे हम ही बाजार से ले लेम, ठीक बा? ठीक बा भैया, लेकिन हमार सहेली सब बात जात रहली हैं। तो का तो करबे? कल सवेरे रक्षाबंधन हो, साजी के रक्षाबंधन थोड़ी ना। अरे तो हम दोपहर में पैसा मांग के लेके चलिए, ठीक बा? और वही बेरा राखी हमने वहाँ के बांध दिए, ठीक बा? ठीक बा, कल सवेरे सबके वो अपने भाई के राखी बानी, हम साजी के बानो। अरे अब का करबे, मजबूरी सब तो जानते ही बारी, कहाँ छोटका रह गई। देखा आ गए छोटका। पहला 100 रुपया 200 का दवाई बागी 100 रुपये देता रू। एमे से खाए कि हम दवाई लेके आए, कौन डॉक्टर साहब की दे दी 100 रुपया बा, 100 रुपया हम कल भैया से मांग के लिया तो दे दें। रे छोटका तहेंगा बहन से बोल चला है, दीदी नो ही है बेटा, पैसा फेंकल जला है, जो घर जो भाग। बता बोलो कि तुमको तमीजे नहीं के, तू क्या बोलते थे? जा तो भैया, उ का ना कि सवेरे से खाना नहीं खइले, ए ना ते उ खिसियाइल बा। इधर 100 रुपया हम चावल वाला डब्बा में रख ले बनी, निकाल लिया, कल जाके माई के दवाई ले लिया, ठीक बा? ठीक बा। चलो चलो। ए माई, हम जा तनी दवाई लेके आ तनी, छोटका का जानी कहाँ गइल बा। ठीक हो बनी, तू जा। जनू हाँ यार कई दिन हो गए माल नहीं के मिलत, काहे नहीं के मिलत? ई यार हमू देखत नहीं साला कोई दिन से माले नहीं किसे मिलत। अच्छा देखिए कि कहीं रास्ता में भेटा जाला सन ना। अरे वो देख ना गजब गदराई माला होती है यार। उठो सा एकरे का खबस विकास ए करे जा आवे करे कहां जात रू? कहाँ जा तनी, कहाँ जाइल जाला? आ तोन के कैसन रहिए गिरे त तोन के माई बहन ना बड़ी का? त माई बहन बढ़ ही बड़ी सन, लेकिन तहरा जैसन माल नहीं सन। इतना ज्यादा तेरा गर्मी पर चलो से उठाओ से कर गर्मी उतारल जा। हाँ उठाओ तो। चल तेरे भाई कुछ न करी। छोड़ हमरा के, छोड़ हमरा के, छोड़ हमरा के। भइयो रे माल टन से जा। छोड़ दो प्लीज, हमरा के छोड़ दो। सुन रे एगो बहन एकरो के टंग मालम जान गइलिस? चुपचाप भाई 500 रुपया पकड़, अपन मुंह बंद रखिए, बुझलिस? ना चाहिए इतना रुपया और पैसा चाहिए भाई रह, अपन मुंह बंद रखिए, अगर जे केहू के पता चलल तो समझ लीजिए। चल भाग यहाँ से। मजा आ गइला पूरा। लाइफ में पहला बार ऐसा माल मिललस है, वो कंटाप अरे रहलस है। साला तोरा से पहले तो मजा हम ले ले बानी। अरे साला तोनी के मजा के चक्कर में उ तो मर गई, ओकरा के ले चलो सो कहीं फेंको सो न तो साला फंस चल जाए हमनी के। अरे साला कौना बात खटी टेंशन लेता रही रे? चल हम बताओ तनी कहाँ फेंके के बा, गांव के या चाहे कहीं के आदमी के पता ना भी लगी। चलो सन चला सन। उठा चल है लेके चल है ना चल है ने फेंक क्या पारा पारी निकलो सो, ठीक बा? केहू देखे ना, आराम से चलियो तो लोग शौक कर ली। क्या जाने कहाँ रह गई, छुटकी हमारे इंतजार करते राखी बांधे खातिर। ए तू काहे बैठल बाड़लो हो? मालिक सब काम हो गई, और दू जनी कहाँ बाड़लो? वो राखी बनवावे अपने अपने बहन के घर गइल बा। ठीक बा, हैलो 1000 रुपया है ना, बहुत अच्छा तू काम कैले बाड़, ठीक बा नु? ओकरे चलते 5 गो ऑर्डर और मिलल बा। ठीक बा मालिक, और बहुत बहुत धन्यवाद। अब हमने की राखी बहुत अच्छा बन जाए। चलते ना मालिक। अरे तो बुआ है, बुआ बुआ देख तो नहीं चाचा से कहे। ए छोटका, छोटकी का जाने कहाँ 1200 कपड़ा लेके आइल बनी। हमार छोटकी देखी नु तो एकदम खुश हो जाए। ये कपड़ा हमार छोटकी पर खूब जची। हां देखो ना बुआ के कौन खाले में बिक दिल बा। चल बे। है छोटकी, है छोटकी, हे का हो गई रे? हे छोटकी,
छोटकी छोटकी कहाँ गई छोटकी रे छोटकी कहाँ हो गए हमारे भाई कहाँ गए छोटकी देखना छोटकी कहाँ गई छोटकी छोटकी रे बेटी इतना का हो गई बेटी उठो ना बेटी क्या हो गई उठो ना बेटी इतना का हो गई बेटी छोटकी अब हमरा के रागी के बानी रे कुछ बोलना छोटकी तोरा के दियो नया कपड़ा लेके ने छोटकी बेटी उठो ना बेटी हम जानते नहीं भैया कौन मरले बा दीदी के, चलो हम बतलाओ तनी का चलो हम संगे। सिगरेट निकाल सिगरेट तोरा सिगरेट बकता हमार हालत खराब हो गइल बा, ले पीऊ सिगरेट। हाँ पीऊ सिगरेट एना तो हमनी के हालत खराब बढ़ले बा कि का होई या का जाई। मारो